ઈ ટેમ બિલકુલ સહી હે। રાત જો ટેમ સબાના કે ફોન કરીને ગાલ કરાતો હે ને જરાક પોતે જો ટાઈમ પાસ કરાતો હે। આऊं काल भी सबाना के चुमीस के रात जो 9 के बाद आऊं तोखे फोन करनो है। ए सबाना, फोन पार कॾहिं से घंटियूं वॼाए रहियो आहियां, केॾां हली वईं तूं? Hello hello. Sabana, my sweet heart, तूं केॾां रही वञे थी? कॾहिं से फोन करां थो आऊं। आऊं मम्मी जे साथ दस्तरखान उपारी रही हुईस, इन में घंटियूं वॼनि मंडियूं त आऊं उपारण लिया हुईस। अॼु मुंहिंजो थोरो कमु रही वियो आहे। ए सबाना, तूं सॼो ॾींहुं केतिरा कमु करे थी, तूं ॾाची ने भी एतिरा कमु करने? हा, ज़रूरु करने, कुले नी करा। उहो घर बि त मुंहिंजो घर आहे, हाणे त उहो घर मुंहिंजो घर आहे। ए सबाना, तुंहिंजी ईज ॻाल्हियूं मूंखे तुंहिंजे मथे मूंखे फिदा करी विझी आहिनि। आउं त फिदा थी वञो तुंहिंजे मथे। तुंहिंजी ॻाल्हियूं मूंखे बहु गमनि थियूं, बहु गमनि थियूं। Sachin, I love you. ई को तूं खिली रही है? आउं तोखे I love you चऊं त तूं खिली है कुले? ई दरअसल है ना, मूंखे जॾहिं शर्म अचे थी ना त आउं खिलां थी, बसि ईज ॻाल्हि आहे। मूंखे शर्म आवी आहे चवां था। ओ, ई ॻाल्हि आहे को, मुंहिंजी जाने मन के शर्म आवी। गुड। ऐं खाए ॾिनी आहे, ऐं जे घर में जल्दी खावे वञे थो। हा, असांजे घर में 9 वॻे खावे वञे थो ने 9:30 वॻे सुधी चांहि बि पी वञे थो ने पछे इन जे बाद आहे की सुम्हणो आहे त सुम्हो, न त टेलीविज़न वारो त मुंहिंजो त मथे से वॾो टेलीविज़न हिकिड़ी जो तूं जीअं, सो मूंखे त को टेलीविज़न ने लाणो, मूंखे त सबाना से फोन ते ॻाल्हि करणी आहे। हाणे त ॾाॾी जी बि मूंखे परमिशन मिली वई आहे, सो हाणे त की वांदो ने तूं ईअं ने हा या कहानी ख़तम। कि हाँ, इंगड़ी जो अॼु फारिग ने थीस, मूंखे इंगड़ी जो चांहि भरियल लेवणो आहे। अरे तूं चुपचाप मुंहिंजे सां ॻाल्हि कर, हिकिड़ो ज़रूरत आहे हिकिड़ी जो। हाणे रंडीअ में हुननि जी न तुंहिंजी माउ पीउ भरी न तुंहिंजे पीउ खे ॾेई ॾिनी चांहि, तूं कुले फिकर करे थी? हाणे पंहिंजी शादी बि क़रीब अची रही आहे न, हाणे केॾा वार आहे? 19 तारीख़ ते ॾगले पगले हिकिड़ी जो पीउ आहे, 2-4 ॾींहं में 19 तारीख़ आहे न। पाण बहु थोरा ॾींहं जिन पाण ॻाल्हि करी सघूं था फोन ते न, पछे त तूं मुंहिंजे घर वञे। हा, लेकिन है ना, हिकिड़ो मसइलो थी पियो आहे। आउं ऐं फोन ते कीअं बताणा? मुंहिंजी माउ चई की आउं पोते फोन करां थी राति जो ॾाॾी से। ए हाणे हिकिड़ो निकिरी आयो आहे, हाणे हिकिड़ो मसइलो थी वियो आहे। एॾो ओछा मसइला थी विया आहिनि तुंहिंजे काके जा ने मुंहिंजी फुई जा ने, हाणे क्या नवां नुक्ता निकिरी आया आहिनि? तूं मूंखे थरकाए मां ने जल्दी से बता, पछे भले मुंहिंजी ॾाॾी खे तुंहिंजी माउ बतारिया करे। ए ना ना, मुंहिंजी मम्मी मूंखे लोस ॾी, मूंखे राड़ो हुजनी ने आउं पछे हिकिड़ो करनी, आउं नथी बतारी सघां कंहिंखे। तूं मूंखे नथी बतारी सघे? आउं तुंहिंजे से नाराज़ थी वञो आहे, तूं सोची गिन, तूं सोची गिन। ए ना ना, ऐं में से नाराज़ न थियो, लेकिन मुंहिंजी माउ मूंखे मारी हुजनी चुनी त आउं पोते फोन करण वारी हुईसि त तूं कुले चुई ॾिनी। ए अल्लाह, तूं त मुंहिंजो हिकिड़ो करने, तोखे हिकिड़ो थींदो। हाणे आउं हिकिड़ो करां, आउं किथे हली वञां? आउं त हाणे तोखे कसम ॾियां थो मुंहिंजी न, तूं मूंखे बतार ने बतार, हिकिड़ी जो बतार न कर, आउं पछे तोखे कसम ॾेई रहियो आहियां। ना ना, ऐं मूंखे कसम न ॾियो, आउं मूंखे बतारां थी, लेकिन आउं हिकिड़ी कोई चूजा न, ऐं कोई खे मां चूजा हिकिड़ी जो बि आउं बतारां चुपचाप सुणी गिनो। ए हो हो, कोई खे नी चवां, तूं मूंखे था बतार बप्पा, मूंखे बतार। दरअसल थियो ही कि मुंहिंजा पप्पा जो ई ना मुंहिंजे वॾे काका हनीफ खे ना गिनी ने फर्नीचर ॾेखारण ले विया हुआ, त फर्नीचर ॾेखारण ले कले उन इलाही ज़रूरी हो कि पाण निकाह जी तारीख़ जो ना बतारी हुआ त एॾो वॾो झमेलो थियो। त मुंहिंजा पप्पा चवा कि अगरि पाण हनीफ काका खे फर्नीचर ॾेखारण ले नी वञूं त इन लोग और मगजमारी करना, त मगजमारी ना थिए इलाए मुंहिंजे काका खे गिनी ने फर्नीचर जी दुकान ते विया कि ई फर्नीचर आउं बनाए ले कले ॾींदुमि या ने फर्नीचर हाणे पुॼाइण जी टेम अचण वारी आहे, हिकिड़े ॿोॾी में पाण पुॼाइणो आहे, तयारु थी वियो आहे। हा, पछे हिकिड़ो थियो? मुंहिंजा पप्पा ई ना हनीफ काका खे घणे ॾींहं ले कले विया रिक्शे में वही ने ॿोई ॼणा दुकान सुधी विया, दुकान जे वटि जो है गटर भरियलि हुई, रिक्शे वारो चई कि हाँ इन गली में रिक्शो गिरी ने नी हुना, त हनीफ काका ने मुंहिंजा पप्पा चवा कि हा ठीकु आहे, असांखे चूॾा उतारी ॾिया, गली असां फुटपारी ते हली वञे। हाणे हिकिड़ो ख़बर हुई कि फुटपारी ते उन गालीअ गालीअ में हनीफ काका जो इन गटर में पई विया। هاڻي حنيف ڪاڪا گٽر ۾ پئي ويا نه ته سڄا اندر هلي ويا، سڄا اندر هلي ويا نه ته انهي کي ڪڍندي ڪڍندي منهنجا پپا به انهي کي ڪڍندي ڪڍندي ۾ پوئتي به اندر پئي ويا. ٻئي ڄڻا گٽر ۾ پئي ويا. ٻئي ڄڻي کي بهو لڳو آهي ۽ سانجهي جي 12 ڏينهن ٿيو آهي ني ٻئي ڄڻا هاسپيٽل ۾ ئي نڪري جو اسان به هڪڙي جو کائي ڪري ني هاسپيٽل هن. هي مري سبانا ايڏي وڏي ڳالهه يو الله پاڪ هاڻي پنهنجو اوڪڙو ٿيندو. هي ٻئي ڄڻا گٽر ۾ پئي ويا آهن. ڪيترو لڳو آهي هن کي جهجهو لڳي ويو آهي. تون آوي آهي. ها اسان کي فون آيو ته اسان لوگ هين ڀڄي آئي، هين ڀڄي آئي ني اڏي ني بدي اڏا داخل باخل ڪرائي ڏني ني پڇي اسان وٽ پئسا اوڇا ٿي پيا هئا ته آئون ني ممي ٻئي ڄڻا ڏانهن وئي ني ٻئي ڄڻا اچي ني سچي کائي پي ني مپالي به ني ني ڪاڪالي ڪپڙا ني نه پئسا ني ان جي علاوه کين جوگني ني پالي ان تي ني پڇي پائي نه سو اڏا سي اڏا جڙوڪائي ان اڪڙي ڄاڻي ناني ڪاڪا جي گهر واري کي به گني ان ته پڇي اسان کي هاڻي هڪڙي جو واپس وڃڻو آهي، اسان خالي چيزون گنل لي ٿوري ڀلي گهڻي آوي آوي. توبه توبه هي حنيف ڪاڪا ته جينو حرام ڪري رکي آهي. پنهنجي شادي ليٽ ڪرائي لي ڪلي يار چيٽ ڪرڻ لي ڪلي تيار آهي، گٽر ۾ ڇڙڻ لي به تيار آهي. باپا ڪيڏا هن هاڻي هڪڙو ٿيندو. آئون اچان ٿو هاسپيٽل ۾ ناڻا تو هڪڙو ڪرڻو آهي. هاڻي پاکي ناڻو کپڻو. هي ڪي هاسپيٽل ڪي آهي؟ تون مونکي هاسپيٽل جو نالو ته بتا ته آئون ڪيڏا پڄان هاڻي. باٽوا هاسپيٽل آهي اڏي اڳيان انهي جو آهي باٽوا انيس ان ۾ داخل ڪري آيو ٻئي ڄڻي کي. هاڻي پڄي ويو ته پڇي آئون ممي کي هڪڙو اچان ڪيان بتائي ڏنو ٻيا ممي منهنجو لوس ڏي. منهنجي ماء کي چئو ڪه هي ڪوئي ڳالهه ڇپائڻ جي آهي؟ هي ڪوئي ڳالهه آهي؟ رحمت آهي ڪوئي؟ هي ڪوئي ڳالهه ڇپائڻ جي آهي؟ چئو ڪه ها هي مونکي پڇي ٿا بتائي ڏنم ختم ڳالهه. منهنجو نالو ڪني ڪني ڪيني چئو توکي. ها ٺيڪ آهي صحيح آهي. هاڻي پڇو اسان به پڇون ٿا. اي الله هي هڪڙو ٿي ويو اوڻي تاريخ ته وٽي آوي ليڪن هي ته ڪيڪ وڌاري مسئلو ٿي ويو. هاڻي آئون ڪهڙو ڪران؟ هلو ڏاڏي کي وڃي بتاران ٿو. هي ته بهو وڏي ڳالهه آهي. ڏاڏي ڏاڏي هي ڏاڏي قيامت اچي پئي آهي. ڏاڏي قيامت اچي پئي آهي. اي بابوڙو ڪهڙو ٿي پيو آهي؟ توکي ڪهڙو ٿي ويو آهي؟ ڪيڏا قيامت اچي وئي آهي؟ تون ته مونکي جيري جي ماري هجي. ڪهڙو ٿي ويو؟ بم ڦاٽيو ڪهڙو ٿيو؟ اي ڏاڏي بم سي به وڏي قيامت آوي آهي. اوهين کي ڪهڙو بتاڙان ڪيئن بتاڙان؟ هاڻي آئون تان متان جان پٽي وڃو. ڪهڙو ٿي ڪهڙو پيو هاڻي ڪي ڦاٽ ڏي مون سي ڦاٽ جلدي سي. اي ڏاڏي هڪڙي سبانا سي فون تي ڳالهه ٿي. سبانا مونکي بتاري ڪي سبانا جو ڪاڪو حنيف ني يعني پڙومو اي ني جو پي ٻئي ڄڻا گٽر ۾ پئي ويا آهن. بهو بري حالت آهي. باٽوا انيس ۾ داخل ٿيا آهن. هاء هاء هي ڪهڙو ٿي ويو؟ شادي مٿي تي آهي ني ٻئي ڄاڻي ڪهڙو ٿي ويو؟ يا الله پاڪ هاڻي ڪهڙو ٿيندو؟ هل هل پا باٽوا انيس ۾ هن جي هل پا ناريل نڪل هن جي ڪهڙو ٿي ويو ٻئي ڄاڻي کي؟ جانو با کي اگر ڪي ٿي ويو ني هي جهجهو زخمي ٿي ويو ته بابو تو جو ويا ته لٽڪي ويو. هاڻي تون سوچي گن باپا هي ته بهت غلط ٿيو ني ڪيڏا گٽري ۾ پئي ويا آهن ٻئي ڄاڻو. ها ڏاڏي ها منهنجي ته نصيب ۾ لٽڪڻو هجي ني منهنجي ته ڪوئي نه ڪوئي چيز ۾ ڪوئي نه ڪوئي لٽڪائي هجي ٿو. ڪهڙو ڪرڻ آهي؟ منهنجو ته نصيب ئي جهڙا ئي نه. ڪهڙو ڪران؟ مونکي ته روڻو اچي رهيو آهي ني مان مان اوڻي تاريخ وٽ آوي ني هاڻي آئون ڪهڙو ڪران؟ بابوڙا هاڻي جهجهو گهيلپڻا نه ڪر ني منهنجي ساٿ هل پا هاسپيٽل وڃي ني ني ٻئي جا حال ته ڏاڙهون ڪي ڪهڙو ٿيو آهي؟ جهجهو ٿي سگهي ٿو جهجهو نه لڳيو هئي ني جهڙا ٻڙو پٽي پنڊيون ڪري ني ٻئي ڄاڻا گهڻي اچي انهن ته وانڌو ني اچي. هل هل منهنجي ڀيڙوال جلدي ڪر پا ٻئي ڦٽاڦٽ هنون ته رڪشو ڪرائي ني هل تنهنجي پيءُ کي به چوڪ اچڻو هئي ته اچي وڃي ني اگر سمهي رهيو هئي ته نه اٿار سواري ڀلي تنهنجي مان ني تنهنجي پيءُ ناري اچنا پا ٻئي ته ٿي اچون هنگڙي جو. هل جلدي ڪر هل رڪشو ڪر هل ڦٽاڦٽ چپل پيرا ٿي. هي مري هي هاسپيٽل ۾ هي ڪير ويٺو آهي؟ سڄيون پٽيون پنڊيون ڪري ڏي. هي ٻيو ڪو ڪونو. هاڻي پناڙو هنگڙي جو نجما ني سبانا ڪي ٻئي ڪوئي ڪمري ۾ آهن ڪي هي ڪمرو آهي؟ هي جانو با ته ني ڪٿي بابو پڇ ته ڪئي. اي آپ ڪوئي جانو ڀائي هو؟ آپ جانو ڀائي هو يا ڪوئي اور هو؟ آپ ميري ڪو خالي منهن بتا دو، خالي هون ها ڪر ڪي بتا دو. اي بابو هي ته هو هو ڪري ٿو. هي ته هي جانو ڀائي لڳي ٿو. هي الله پاڪ لڳي ٿو سبانا ني نجما جي پڄيو ني هي جانو ڀائي آهي. الله جا ته حال برا ٿي ويا آهن. ان ته نڪ تي به پٽيون آهن توبه توبه مٿي تي به گهمڙي تي به پٽيون آهن. نارو ٿا کائي ڪرو ٿي ويو اهڙو گٽر ۾ چڙهي نه اچي ويو. هن جو ڀاءُ ڪيڏانهن آهي نيپڙو؟ هي ڏاڏي ٻئي ڪمري ۾ نارو ٿو. هي به ڪٿي هوندو الائي ڪٿي آجو باجو ۾ هوندو. آپ کس کو تلاش کر رهي هين؟ ये बापा, हम हनीफ काका को तलाश कर रहे हैं। हनीफ काका जो ये पट्टियों पिंडियों वाला कमरे में है ना, इसका भाई, बड़ा भाई। जी, बड़े भाई इनके जो हैं वो बराबर के कमरे में हैं, मिस्टर हनीफ नाम है उनका। जी आप इस कमरे में जाएं और वहाँ हैं। हल बाबू, नारी बाजू जे कमरे में है। हलूं हाणे इनखे हनीफड़े खे बि नारी अचूं, जाकड़ो हाल थी आई। यो अल्लाह पाक, इन जा बि उटला वरी विया आहिनि। ॿई ॼणा गटर में पई ने ख़बर हिकिड़ो करी आया आहिनि, सो उटला वारी ने निकिरी आया आहिनि। हाणे हिकिड़ो कन बाबू, तुंहिंजो त वियांव लटकी पियो। हाणे तूं वई ने पातियूं पढ़ी गिन। हाणे अल्लाह रहम करे त ॿई ॼणा कोई कम जाद नेरी आहे। तौबा तौबा, हाणे हिकिड़ो थींदो। हिन अजमारी ने आई अॼु सुती जो रिक्शो ख़राबु थी वियो, हिकिड़ो थियो आहे। ना ना जेना भाई, असां अची विया आहियूं। नारो, असां अची विया आहियूं। असां होॾा दवाखाने में दवा गिनी रहिया हुआ, जो नीचे मेडिकल स्टोर आहे न, इन में असांखे लेन में मोड़ो थी वियो। ॿियो आहे कीअं हिकिड़ो हाल चाल इन आई जा। असांजा त नारो कहिड़ा हाल थी विया आहिनि। पोइ भाउ नारो त सही कहिड़ा वही विया आहिनि, मंजे ते चढ़ी ने, पटीअ में लिपटी ने। हाणे हिकिड़ो करना आहे। दादी माँ, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। कीअं आहे ज़बाना? तूं रो माँ बेटा, रो माँ। अल्लाह बदे सारो करी हुजनो, नारी अल्लाह बदे सारो करी हुजनो। नजमा, तूं फिकर ना कर, आउं हेॾा हावी आहियाँ, तूं टेंशन माँ गिन, बदे अल्लाह सारो करी हुजनो। सब्र रखो, अल्लाह पाक जान बचाए गिनी, बहु वॾी ॻाल्हि आहे। हाणे नारो डॉक्टर हिकिड़ो अचूं था, पछे पाण की सोचूं था। ये भाई, डॉक्टर किधर है? मेरे को डॉक्टर से ये जानू भाई, हनीफ भाई के बारे में कुछ मालूम करना है। डॉक्टर को बुलाओ। एक्सक्यूज़ मी, आप वेट कीजिए, डॉक्टर इंजेक्शन लगाने के लिए अभी आ रहे हैं। इन दोनों को बहुत ही ख़तरनाक अटैक हुआ है। दरअसल ये गंदगी में गिर गए थे, इस वजह से इनको anti allergic injections की बहुत ज़रूरत है। आप वेट कीजिए, अभी डॉक्टर साहब आ रहे हैं। अच्छा, ठीक है, हम इंतज़ार करते हैं। ये डॉक्टर, ये अची वियो डॉक्टर। ये डॉक्टर भाउ, तूं केॾां वञे थो? सब्र कर, पछे इंजेक्शन लॻाए। पहले मूंखे तूं बता त खई के कुड़ो थियो, कुड़ो आहे माण्हू खे ॿोए ॼाणे के कुड़ो थी वियो जानू भा जानी पाके। ये लोग कौन है और ये क्या फरमा रही है बुढ़िया? ये तू बुढ़िया किसको बोला? तू बुढ़िया किसको बोला? डॉक्टर, तेरी नाक देखी है? केले जैसी लंबी नाक है तेरी। तू खुद कैसा लगता है? कोई तू कोई चरिए जैसा तो तू दिखता है ने, तू मेरे को बुढ़िया बोलता है। तेरे को शर्म नहीं आती है? तू डॉक्टर बन गया है तो बुजुर्गों का तेरे को अदब खत्म हो गया है। ये दादी आहे हटो, आउं पुछां थो ऐं के मेमण में बोलने अचे थो ने, ये उर्दू सम्झनि था बापा। अरे हटी नो, ये डॉक्टर भाई मेरे से बात करो। जी बोले, फरमाइए, क्या कह रहे हैं आप? मुझे देर हो रही है। एतिरियूं ॿोलियूं करो मियां, सो भरी ने चिल्लो थी वियो। हाणे थोरी जवाब ॾिनो पाके ॾूचियो। ए दादी, हाणे जरा चुप था रहियो, मूंखे बोलण ॾियो। इन नजमा भाई खे गिनी न उनो त जरा ॾासे दादी खे मुंहिंजी। ऐं किती देरि ना सम्झे, इनसे एॾा पुछ, ऐं एॾा चुप आहियां, चुप रहियां थी, तूं पुछ गिन। ये डॉक्टर भाई, ये जानू काका कौन है? ये जो है ना, ये हनीफ काका को क्या होती है? ये आप बताओ तो सही, अभी हम क्या कर सकते हैं ना, इनका क्या हाल होने वाला है? अब हमको कोई तफसील से बताओ, आखिर इनके साथ ये सब कुछ क्या हो गया है? ये दोनों दरअसल बहुत ही बुरी हालत में मैन होल से निकाले गए हैं और इनकी कंडीशन बहुत ज़्यादा ख़राब है और इनकी बहुत सारी हड्डियां फ्रैक्चर हो चुकी हैं और इस वजह से इनको इस कंडीशन में लपेट कर रखा गया है और इनके जिस्म पर जगह जगह पर खराशें हैं जिसमें गंदगी अंदर दाखिल हो चुकी है। इस वजह से इनको रिएक्शन का बहुत ज़्यादा ख़तरा है और इनके लिए अब दुआई की जा सकती है। इनको complete bed rest suggest किया गया है और इसी वजह से जो है वो ये तकरीबन 20 से 25 दिन तक बेड रेस्ट पर रहेंगे, फिर इसके बाद में ही कंडीशन बताई जा सकेगी। Okay, thank you doctor, thank you. आप जाके इनको इंजेक्शन वगैरह लगाएं और पूरा ख्याल रखें और इनको कंप्लीट आराम दें। हम इनके लिए यहीं पर मौजूद हैं, कोई काम हो तो हमको जरूर बताएं। लो हाणे नजमा सुणी गिनी तूं, ही ॿोए ॼाणा था पोते जो निकोत कढी ने वही विया आहिनि। हाणे त आउं नाती घणे ने बधे खे जो नोतरा ॾिनो मियां कैंसल कराती। हाणे हिकिड़ो करी सघूं त ही ॿोए ॼाणा त ईअं पई विया आहिनि। हिन में जानू भाभी ठीकु आहे ना त पाण विया करी गिनी आहे। हाणे जानू भा जी हालत नारी ने त मुंहिंजो दिलि वही वियो आहे। हाणे पाण रमज़ान जे बाद जी तारीख़ बाबू जे ज़माना जी निकी करना आहे ॿियार। ख़बर न किन मर्दूद जी नज़र खाई हुई आहे ने किन जी कारी नज़र ॿोए बच्चे जे वियांव ते लॻी हुई आहे। अल्लाह रहम करे, दुआ कर नजमा, तूं बि दुआ कर ने ध्यानु रखी जानू जो। ابانا، هي سبانا، تون ٻاهران نڪري آئي آهين، تون سڻين تنهنجي پيء جي ساٿ ڪهڙو ٿيو آهي؟ ها، آئون مٿي سڻي ڪيڏو ميان، آئون دروازي جي ٻاهران جو بيهي رهي سان مٿي سڻي ڪيڏو ميان، منهنجي پيء جي ساٿ اهڙو ٿي ويو آهي، هاڻي هڪڙو ڪڍئي، هاڻي هڪڙو ڏنو. هي سبانا، تون فڪر نه ڪر، مٿي ساڙو ٿي ويندو، ني ٽينشن نه گهن، آئون تنهنجي ساٿ آهيان، ني آئون هيڏا جيان، تون بلڪل فڪر نه ڪر، ني تون ٽينشن گهن مان، ني مونکي به نه ڏي، هاڻي الله رحم ڪرنو ٻڌي. ڏاڏي به چوي ڪي آئون گهڻي هني، ني ٻڌي جا نوترا ٻڌي کي واپس گهنان ٿي، ني ٻڌي کي چوان ٿي ڪي ويان ليٽ ٿي ويو آهي، هاڻي هون ئي تاريخ تي ويان ني ٿئي، ني هاڻي ويان ٿينو رمضان بعد ڪوئي تاريخ فڪس ڪرڻ تڏهن. هاڻي فرنيچر واري کي به آهن لوگ فون ڪري ني منع ڪري ڏيو، ني آئون به پارلر واري سلمان خان کي چوي ڏيان ٿو ڪي منهنجو ويان ليٽ ٿي ويو آهي. ها ٺيڪ آهي، آئون به ڪري ڏيان ٿي. آئون فون ڪري ڏينديس، ممي کي چوي ني ڪرائي ڏينديس. منهنجي پارلر واري کي به فون ڪري ني چونو کپنو ڪي ليٽ ٿي ويو آهي ته ليٽ ٿين جو منع ڪري وئي، اسان جا پئسا ايڊوانس چوندي به گهر نه هاڻي ڪهڙو ڪرني ٻڌ چيزي ۾ ڏور ٿي پيو آهي ته. اي سبانا، تون فڪر نه ڪر، جو الله ڪري ٿو ساري لي ڪري ٿو، ان ۾ به پنهنجي ڪوئي جي بهتري هوني، الله پاڪ مٿي سارو ڪري ٿو، ني انشاء الله سارو ڪندو، تون فڪر نه ڪر، ني هاڻي تون رونو بند ڪر، ني مونکي تو سي هڪڙي ڳالهه ڪرڻي آهي، ني تون رونو بند ڪري ته آئون ڳالهه ڪران نه. ها بولو، آئون ني روئي ريس، آئون ني روئي ريس. هلو ته ني روئي ري ته ذرا کلي ني ڏيکار مونکي، هلو. بس ان سان وڌاري نٿي کلي سگهان. تون ته روئين ٿي نه تڏهن به منهنجي جان لڳي ٿي، بهو مٺي جان لڳي ٿي تون. تون ته ايج ساري ته تون روئين کلين هر چيز ۾ تون ته بهو خوبصورت لڳين ٿي، ني تون ته ڪوئي هيروئن لڳين ٿي، ني تون ته منهنجي جان ئي آهي نه سبانا. ها، ۽ بهو ساراهيو ۽ بهو ڌيان رکو ته منهنجو. هلو هاڻي الله حافظ، ۽ جي موڙو ٿئي ته جلدي هنو. ها، رات جو اڪڙو وڄي ويو آهي، هاڻي آئون اڃان ٿو، هن موڙو بهو ٿي ويو آهي، سواري پا فون تي ڳالهه ڪرڻ آهي، ڪي به ڪم هو هن اڌ رات ۾ به ته مونکي ڀڙڪائي ڇڏجو، فڪر نه ڪري، هن جهڙا به ٽينشن نه ڪريج. هلو الله حافظ، ۽ جو به ڌيان رکجو. هلو الله حافظ.